लगल हमर गाँव में, सबके बताय लगल धर्म डहर रे। सरना में मत्था टेक के, चले धर्म डहर पगड़ी बांध के। सरना में मत्था टेक के, चले धर्म डहर पगड़ी बांध के। आयो बाबा छोड़ के, मोह माया तोड़ के, आयो बाबा छोड़ के, सरना झंडा लेके, सबके बताय लगल धर्म डहर रे। आयो बाबा छोड़ के, मोह माया तोड़ के, आयो बाबा छोड़ के, सरना झंडा लेके, सबके बताय लगल धर्म डहर रे। सुख दुख से उबारे उठ के, हँसी खुशी बताय लगल धर्म डहर के। सुख दुख से उबारे उठ के, हँसी खुशी बताय लगल धर्म डहर के। लोभ लालच छोड़ के, मोह माया तोड़ के, लोभ लालच छोड़ के, मोह माया तोड़ के, सबके बताय लगल धर्म डहर रे। लोभ लालच छोड़ के, सरना झंडा लेके, लोभ लालच छोड़ के, सरना झंडा लेके, सबके बताय लगल धर्म डहर रे। आपस में लड़े झगड़ा छोड़ के, सरना डहर में चला कहा के। आपस में लड़े झगड़ा छोड़ के, सरना डहर में चला कहा के। मान सम्मान छोड़ के, हिस कपट का छोड़ के, मान सम्मान छोड़ के, सरना झंडा लेके, सबके बताय लगल धर्म डहर रे। लोभ लालच छोड़ के, सरना झंडा लेके, लोभ लालच छोड़ के, सरना झंडा लेके, सबके बताय लगल धर्म डहर रे। इन्ना चितरंजन ददस गही अगुवाई नू नम्है सुमन उराँव गही जो 21 दिन गही उपास तोड़रा, आस नम्है चितरंजन ददस गही जो टीम जितना भी बच्चा के हेद्दे के छाती होरमारिन बहुत बहुत सौंसे जिया ती जय धर्मे ननोन। और बरने उल्ला नू चितरंजन ददस जिस तरह से नम्है समाज गही नलख नना लगदस, आस गही नलख गही वास्ते धर्मेस ती दुआ नेओन कि एन्ने लेखा कार्यक्रम नना की नम्है समाजेन जगबाना की कोशिश ननोस। लेकिन कभी-कभी बड़ा की संगे संगे बअना पड़ता कि नाम इस देश ता प्रथम नागरिक आदिवासी हिकदत। लेकिन प्रथम नागरिक आदिवासी हिकदत, बआ ली निम्है होरमा जातियर बअनर, होरमा नेतर बअनर, होरमा विधायकर बअनर। लेकिन प्रथम नागरिक रहते हुए भी नम्है इन्ना धर्म मल्ला, समाज मल्ला, दुख की बात है। नाम इन्ना तरह तरह की समाज बेटा करदत और नम्है कुँड़ुख़र बअना कि नाम अनादि काल ती इया रअदत और नम्है दिम समाज मल्ला, ई बड़ा दुख की बात है। से ले चितरंजन दादासिन एन बआ चाहों, नीन नम्है बुद्धिजीवी, नम्है समाज अगुवा, समाज ता धर्म गुरु हिकदय और नाम इन अनादि काल ता ई पृथ्वी ता सृष्टि मंजका आलत हिकदत और नम्है धर्म मल्ला, नम्है समाज मल्ला, एन्ने लेखा बात बआ की नमा ले लग्गी कि ई दुनिया नू नाम होरमा ख़ोख़ा बरचका रअदत। लेकिन अन्ने बात मल्ला, नम्है पुरखर नमन तेंगा की केरका रअनर, नम्है धर्म हिके प्राकृतिक पूजा। प्राकृतिक पूजा एन्दरा हिके, सबसे पहले नम्है धरती पूजा, दूसरा नू नम्है आकाश की पूजा मनी, तीसरा नू मनी नम्है ताका की पूजा मनी हवा, चौथा नू मनी अम्मे की पूजा, आदिम हिके नम्है भगवान। जैसे कि देखो, पीछे तराना के तेंगा चोट, भा से भूमि, गा से गगन, वा से वायु और ना से संस्कृति शब्द हिके नीर। यानी कि आदिम भा गा वा ना भगवान, आदिम नम्है पुरखर भगवान बाचका रअनर, जे कि प्राकृतिक की पूजा नन्दत। लेकिन इन्ना नमन समाज तरह तरह की धर्म गुरु बना की नमन नाना प्रकार की शिक्षा तेंगा लक्कर रअनर, बुद्धि तेंगा लक्कर रअनर, अइय्या नू कहीं ना कहीं नाम बेचैनी रअदत और कहीं ना कहीं गलत रास्ता नू नाम भटकाया लक्कर रअदत। नम्है सरना प्रार्थना सभा की जो आयोजन मंजा, लगभग इन्ना 25 साल ती पक्का मना लगी। आदि ती पहले नम्है पुरखर डंडा कट्टा लगियर और नम्है पुरखर की रास्ता नू चलरा लगियर। लेकिन अक्कुन जितना भी धर्म गुरु बंचर, धर्म अगुवर बंचर और नम्है धर्म की कोई ठिकाना मल्ला। एन्ने लेखा बात होतो कि नम्है सरना प्रार्थना सभा मंजा और ओन्टे डंडी पाड़िया। के डंडी एन्दरा रहचा, कीरा बारा, कीरा बारा हो धर्म भाया, एन्देरगे अकरन अम्बा लगेदर हो, एन्देरगे चालन अम्बा लगेदर, एन्देरगे अकरन अम्बा लगेदर हो, एन्देरगे चालन अम्बा लगेदर। नम्है डंडी जो पाड़िया, अदी की कुछ काम मना लगी, मला। ई डंडी नेकाल पाड़िया कि नम्है समाज ती भटकरा की दूसरा तरह केरा। और अखड़ा नू अम्बियर चर, चाला नू अम्बियर चर, नम्है पद्दा पद्दा नू 13 गो देवता रई, जैसे कि चंडी रई, चाला रई, दरहा रई, तरह तरह की नम्है नौ गो, अलग-अलग देवी देवता रई। आ चीजन अम्बा की इन्ना दूसरा केरा समाज नू अम्बियर चर, आ आलस लीडर के पार करा चर, लेकिन कि कुछ कार्य मना लगी मला, लेकिन काइल परसों के वीडियो नू निकला चितरंजन दादा की कि कम से कम परिवार तंग्है समाज नू ओन्दरना गे बा काम नंजस। अन्ने नलख ननू आलर रअनर तो मात्र चितरंजन दादा नम्है गुरु रअदस। आसिन मन्ना गे चिउट नन्ना लग्गो। मतलब धर्म गुरु पद्दा पद्दा नू रअनर, टोला टोला नू रअनर, लेकिन होरमर बुद्धि तेंगनर। जैसे कि नीकिम बअनर कि जब चाला पूजा नन्ना रई, तो मुक्कर ले मल्लार गना, नीकिम बअनर चाला पूजा नन्ना रई, तो मुक्कर ले मार गना रई, नीकिम बअनर सरना पूजा नन्ना रई, तो सिंदरी एन्ने टूड़ना रई, तो नीकिम बअनर अन्ने टूड़ना रई। तो भाई, नम्है समाज ता गुरुर दिम उल्टा पुल्टा तेंगोर, तो नाम एन्देर ननोर। से ले समाज गही गुरुवारी बना चाहनर, नेखा गुसन आध्यात्मिक ज्ञान रई, नेखा गुसन चाला आयो के प्रति बुद्धि रई, जो तंग्है समाज के बारे में अख़दस, आसिम धर्म गुरु बनोस। मखले ओन्टे सरना वाला गमछा टंगरा की, ख़ेस्स नू टंगरा की अगर धर्म गुरु बनोर कालोर, तो आ चीज मल्ली। से ले एंग्है अयंग गुट्ठिन, बाबा गुट्ठिन, पहान गुट्ठिन बआ चाहोन कि नम्है पुरखर गही जो रीत चिच्चका रई, डंडा कट्टना, चाला काना, नम्है पद्दा नू जो 13 गो देवी देवता रई, जैसे कि चाला रई, चंडी रई, दरहा रई, देसबली रई, नम्है जो ख़ेर एड़पा गही प्रथा रई, आद एन्देर गे रई, अदिन हूँ अख़ना गही जरूरत रई। से ले बहुत बात रई, हुरमी बात उन्दुल बअना संभव मल्ला। एम तो समाज गही प्रति उल्ला माख़ा काम नन्दन और चितरंजन धर्म गुरु समय देश के लिए लड़चस और देश के लिए लड़ा की तंग्है समाज के लिए लड़ालदस। आसिन बहुत बहुत धन्यवाद बओन। और जब भी एंग्है लेखा आलर गे मौका ख़क्खरो, एन आर ले आस गे आलर दिन भर खड़ा रओन। एन्ने लेखा एन बआ की एंग्है कत्था इसन मुंजदन। कत्था तो बहुत रई, लेकिन इन्ना समाप्ति नन्ना भी रई, तो नाम इन्ना सिरासिता नाले गही डंडी पाड़ा की जो नम्है कार्यक्रम की सही रूपरेखा रई, अदिन नाम ननोत। और एन्ने लेखा एकसानुम भी कार्यक्रम रओ, तो चितरंजन ददस की जो टीम रई, टीम ले बहुत बहुत धन्यवाद बआ बेद्दन कि नीम बहुत ही एक्टिव रअदर और बहुत ही शेड्यूल रअदर और एन्ने लेखा धर्मेस गने दुआ ननोन कि निम्है टीम एन्ने बरकरार रहना चाहिए। होरमारिन जय धर्मे। हाँ। जय सुनील बाबा की बहुत बढ़िया संदेश। ताली बजाते जोर से। हाँ, टाइम मान बितवाते हुए तुरंत का तुरंत अक्कुन सिरासिता प्रार्थना ननोत, लेला प्रार्थना सभा रई, कुर्सी नू, अइसन होने बरना की चिहुट ननके, नम्है ओन्टा ओन्टा आलर गही धरम गही प्रति नमा गे होरमत मेहनत ननोत, होले नम्है समाज आगे बढ़तो। जय करम बाबा, जय करम बाबा। शांति जी के करम बाबा। शांति जी के करम बाबा। आरो चल बरा, मंडप कमेटी के अंदर जितना मंडल के बीच आरो चल बरा, 2 मिनट की बात रई, और बाबा, सब अंदर आ जाओ, जितना बुजुर्ग है, हो बाबा, टापू टापू आजा बाबा के पास। ए बाबा, टापू बाबा का, इतना ही मानिए, इतना बड़ा। जय चाला, नाम धारा की काम मान लेके रई, आपने नाम टापू का अंदर दादा, तो थोड़ा सा ठीक मान लगी, और मोटा वीडियो कमा के ले बाबा। हो, ला, 2 मिनट रुको। हाँ, 2 मिनट रुको। इतना हो जाएगा। इतना हो जाएगा। बस, हो जा। चलो, आते वाला, बालू वाला भी पड़ा हुआ। बालू वाला रे, ये 5 मिनट तक मुझे चलो सर। तब जय करम बाबा, जय करम बाबा, जय करम बाबा। शांति जी के करम बाबा। हे अनादि, हे अनादि, हे अनादि, हे अनादि, मुजुरा अमलका, नीनी धर्मे रअदय, नीनी धर्मे रअदय, एमा गे, होरमा गे, शक्ति प्रेम से जयकारा बाबा। होरमर ख़न्नन मिंखर की बढ़िया से नाम अक्कुन 3 मिनट जो होरमर ख़न्नन मिंखर नाम आध्यात्मिक और धार्मिक मलकत, नाम शराबी और आलोचक, निंदक मंजकत केरकत। अक्कुन नमा गे अपन धर्म की प्रति दव सोचा गे लूर, अक्किल, ज्ञान, बुद्धि चिओ। होरमर ख़ेक्खन जोड़ा नीम, ख़ेक्खन जोड़ा होरमर। धर्म गुरुस बआ लगदस और नीम मा जोड़ोर, होले नीम गुरु बनो होले, एकासे बनो, होरमर गुरु, होरमर गुरु हिकदत, लेकिन सत्य की ज्ञान, प्रेम की ज्ञान, धर्म की ज्ञान, कुछ कुछ आलर खक्खरी, आरिन इज्जत ननोत होले, नमा गे आगे परदा गे धर्मेस आशीर्वाद चिओर। जय करम बाबा, होरमर गे, जय करम बाबा, जय करम बाबा, एमा गे होरमर गे, करम ओलिंदी, करम ओलिंदी, योतरा, करम ओलिंदी, करम ओलिंदी, शांति जी के करम बाबा। शांति जी के तारा यो एमा। हे करम बाबा, एम इन्ना गितिरा पतरा गही धरती नू सुमन उराँव गही निंग्है करम ओलिंदा उपवास चिच्चकम तोड़ा गे एम होरमम जुम्मुरकम, जुटुरकम और होरमम अर्जी नना लगदम। एम्है अर्जी मेनर की एम्है जियन ता रोग दुख तकलीफ होरमिन तरकुटी ननर की प्रेम जी के करम बाबा। जय सिरासिता। जय सिरासिता। जय सिरासिता। दगे होरमर धरती आयोन एम सरार की गोड़ लगोत और अपन अपन नू इजके। होरमर धरती आयोन गोड़ लगदा। होरमर इजा ख़न्नन मिंखा, दोनों ख़ेक्खन जोड़ा और ये आध्यात्मिक शक्ति ही अनुभव नना गे सचमुच नम्है मझी नू धर्मेस चाला आयो उपस्थित मंजा और इसके नाम धर्म की महान अन्य सेवा न्यो। जय सिरासिता। जय सिरासिता। सिरासिता नाले नू माया बहिन राजा, माया बहिन राजा। अरे गुचारो ये रागे कालो, तबारा बैरो बेगागे कालो। कटोड़ गिलाता, दाग लगी काली नोरा चरहरो। डंडा पद्दा लगिया। सोझे सोझे धर्मेसिन सेवा नना लगिया, पूजा नना लगिया। अर चारो एरा गे कालो, तबारा भैरो बेदा गे कालो। सिरा सीता नाले नू, ओ बया बहिन राजा, र बया बहिन राजा। अर चारो एरा गे कालो, तबारा भैरो बेदा गे कालो। अर चारो एरा गे कालो, तबारा भैरो बेदा गे कालो। जय सिरा सीता। होरमर धरती नू गोड़ लग्गा और अपन अपन तंग नू इजके। होरमर इजा। और होरमर दक्खिन तरा छाने नना। होरमर दक्खिन तरा छाने नना होरमर। होरमर दक्खिन तरा छाने नना। और आनंद मिंखा। और थोड़ा सा ख़ेक्खन पोल्ला चिआ। और लगे जय चाला। जय चाला। अक्कु नाम दक्खिन तरा छाने ननर की नाम पुरखर ता आशीर्वाद ननोत, हे पुरखर, हे मेरा सिरा सीता काकड़ो लाता सिरजन बिरजन अड्डा ती आशीर्वाद नेआ लगदम। दक्खिन तरा छाने ननर की एम्है आशीर्वाद, एम्है आशीर्वाद, एम्है अर्जी बिनती मेनर की दोनों ख़ेक्खा फैलार की एम आशीर्वाद नेआ लगदम की गिद्दगड़ पद्दा नू इन्ना ती धर्म की जय जयकार और जीत ननर की और एम्है पुरखर की तिंगा दव रास्ता नू एका गे शक्ति और शक्ति और सवंग और सवंग चिके सिरा सीता सिरजन बिरजन ती शक्ति, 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 शक्ति। ख़ेक्खन जोड़ा, ख़ेक्खन जोड़ा, और नल झुकुरर की बहुत बढ़िया से जय सिरा सीता काकड़ो लाता। होरमर झुकुरा बढ़िया से, नाम झुकुरा हूँ मलदत, नाम कुँड़ुख़त, अपना स्वयं की धर्म कत्था नन्ना रई, अभी सीखना की जरूरत रई, सिखबाना की जरूरत रई। अक्कुन झुकुर को होरमर बढ़िया से। जय सिरा सीता काकड़ो लाता। जय सिरा सीता काकड़ो लाता। अक्कु होरमर पूरब तरा छाने नना, पूरब तरा छाने नना, पूरब तरा। और कानन मिंखा और सीधे सीधे ध्यान लेवा, चाला तरा लेवा और आशीर्वाद नना, हे चाला आयो, हे सत धर्मेस, नीन जो केरकेल बीड़ी बीर को चंद मन्ने बासन को हर कामिचकाय, नी हे सत नना लगदम, चिंता नना लगदम, एम्है अर्जी बिनती नना आशीर्वाद चिके, आशीर्वाद चिके, आशीर्वाद चिके, आशीर्वाद चिके, आशीर्वाद चिके। थोड़ा सा ख़ेक्खन खोलना चाहिए हल्का सा। और चाला आयो सबसे आशीर्वाद नेआ कि हे चाला आयो, एम्है होरमर गे, अर्जी बिनती मेनर गे, एम्है होरमर गे, चाला टोंका ती आशीर्वाद चिके होरमर में, चाला गे विश्वासी मनोम, और चाला टोंका कालोम, और अपना स्वयं की धर्म रक्षा और सुरक्षा नना गे, एम मजबूत मनोम अन्ने एमा गे, चाला आयो, चाला आयो शक्ति और सामर्थ और सामर्थ चिके चाला आयो, चाला आयो, चाला आयो, चाला आयो, चाला आयो। ख़ेक्खन जोड़ा और झुकुरर की नाम हो, जय चाला आयो। और जोर से वाह, पूरा पद्दा में करना चाहिए ताकि मल विश्वास आलर आहू जगोर कालो और आर भी धर्म की शक्ति करो कालो। जोर से झुकुरर की बाके, जय चाला आयो। और जोर से बाके, जय चाला आयो। अक्कु होरमर उत्तर तरा छाने नना, उत्तर चखेरा। होरमर ये ख़द्दर तोड़े बाजो, उत्तर छाने नना, आ चक्के तरा। और ख़ेक्खन धसर पोल्ला चिआ और करम ओने ता आशीर्वाद नेआ कि हे करम बाबा, एम इन्ना उत्तर तरा छाने ननर की अर्जी बिनती नना लगदम, इन्ना करम ओने ता उपवास निंग्है चिच्चका। सुमन धरम बहिनी इन्ना पूरा मंजा, ई दाव बेड़ा ने अमरसकम और होरमर प्रेम से अदिक उपास तोड़सकम और निंग्है अर्जी बिनती ननर की अक्कुन एम उत्तर तरा छाने ननर की एम आशीर्वाद नेआ, एम आशीर्वाद चिके, एम इन्द्रिम भी काम ननोम, धंधा ननोम, होरमर चीज नू उन्नति और तरक्की और बड़े उतरे ननर की एमन, हमें भी व्यवस्था नू काला गे शुद्ध बुद्धि, प्रेम बुद्धि और सहज भाव से परदा गे प्राकृतिक ही, प्राकृतिक ही, प्राकृतिक ही, प्राकृतिक ही गुण स्वभाव चिके करम बाबा, करम बाबा, करम बाबा, करम बाबा, करम बाबा। दसे खन जोड़ा और झुक कुरर की ना बोल, जय करम बाबा। इजा होरमर और झुक कुरर की ना बोल, जय करम बाबा। अक्कु नाम फिर बोल, जय धरम बाबा। बहुत अच्छा। अक्कु होरमर पश्चिम ना, होरमर पश्चिम दर्शन है ना, बहुत अच्छा मालूम करो। ई पद्दा नू पहली पहली बार लगे, बहुत ही अनुशासित और सुंदर तरीका से नीम अक्कु नाम मालूम करो। अक्कु नाम सीधे का सीधे नाम शक्ति खुटा मूल मंत्र ध्यान ले हो तो शक्ति खुटा मूल मंत्र होरमा कुँड़ुख़ भाइयों, आदिवासी भाइयों, होरमा संगठित और व्यवस्थित मना गे एमा गे आशीर्वाद चिके शक्ति खुटा मूल मनो, ए होरमा कालम और अस्तिकली आशीर्वाद ले ओम और एमा गे होरमा गे शक्ति खुटा मूल मंत्र दव रस्ता नेका गे, सत्य की रस्ता नेका गे, प्राकृतिक रस्ता नेका गे, सरना की झंडा की रस्ता नेका गे, सरना झंडा गड़ता गड़ता स्वयं की धर्म नू स्थित और ठहराव मना गे एमा गे शक्ति खुटा मूल मंत्र, एमा कत्था नू शक्ति, एमा विचार नू शक्ति, एमा ओन्ना, ओन्ना, रहन सहन नू, हुरमी चीज आशीर्वाद चिके और इन्दा तो सभा नू जितना भी बरचका रअनर, होरमर गे रोग दुख तार कोटि ननर की निंगा शक्ति गने समाप्त ननर की शैतानी शक्ति गुट्ठिन और इन्ना जबरदस्त सहयोग नंजर, तन से, मन से, विचार से, पैसा से, कौड़ी से, होरमर ही सहयोग निंग्है ती छिपरकी मल्ला, नीन सहयोग करके हजार गुना वृद्धि और तरक्की और उन्नति लगे। आशीर्वाद चिके, आशीर्वाद चिके, आशीर्वाद चिके, आशीर्वाद चिके, शक्ति खुटा, शक्ति खुटा, मूल मंत्र, मूल मंत्र, मूल मंत्र, शक्ति, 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 शक्ति। शांत मना काला। और महसूस नना, कोई तो है सुपर पावर जो कि ये दुनिया को चला रहा है, उसी सुपर पावर का नाम है धर्मेश। और धर्मेश का शक्ति रूप बताने के लिए माँ सरना हमारे आंगन में, हमारे घर में विस्तार दे दे के हमें आज अपने ओर, अपने धर्म की ओर लौटने के लिए लगातार खुद ही प्रचार प्रसार कर रही है। सरना माँ, सरना माँ, सरना माँ, सरना माँ। तखन खन जोड़ा, आप चुप करके नाम को। जय शक्ति खुटा मामा। जय शक्ति खुटा मामा। जय शक्ति खुटा मामा। अक्कु लेंगा जूते गिरते हुए बोल, जय सरना, जय धरम, जय योग शक्ति, जय गितिलगढ़ धरती। धरती गोड़ बंदा। अक्कु नम्है आशीर्वाद एड़पा गुट्ठी अड़सो काल तीन बार जय जयकार ननोत और आशीर्वाद समाप्ति ननोत चोता ना। जय करम बाबा। होरमर ख़ेक्खा उठवा के, है ना? जय करम बाबा। जय करम बाबा। तो अक्कु नाम समाप्ति ननोत और खिचड़ी गुट्ठिन ओना और बढ़िया से प्रेम भाव से करके नमा गे मन्ने और अम्मे होरमी साथ चिच्चा लगे ताली बजा चाहूँ। जय सरना, जय सरना। ভাত খাবি কি নাই? শুনো, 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 বাবু, छोड़ दो, বাবু। हाँ, डगरपुर डुमरटोली में 3 तारीख की अगले महीना प्रार्थना सभा का आयोजन हो, तो हमार वीडियो देखते रहो, कहाँ कहाँ हो, सब हम बता देबो, है ना? एखन बहुत प्रार्थना सभा हो, 22 के हो, 23 के हो, 25 के हो, 26 के हो, 28 के हो, 29 के हो, 30 के हो, 3 तारीख, जितना का प्रार्थना सभा।